साउथ में अल्लू और भोजपुरी में कल्लू। हल्ला कर दो लोग चालू। अरे हल्ला करी ब्यास काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में कोनो एरू गैरू सिंगर आवता और रंगदारी पर गाना गा के हिट हो जाता, लेकिन जौन लइका बचपने से रंगदारी वाला गाना गावता और आगे चल के भोजपुरी में गाना रंगदारी वाला ना गाओ तो एकर मतलब ये बा कि जब तक हम शांत बानी तब तक ते जितना कूदे के बा कूद ले, और जब हम आ जाम तो पूरा माहौल क्रिएट कर देम। ये गानवा के ये वाला लाइनिया सुन के तो लो ई मत जज कर लिया लो कि गानवा कैसन बाटे। अरे भाई लड़कियां कहे ले कि यार हमार साउथ के हीरो जी से लुक रखेला और बंदूक रखेला, ऐसे ही कुछ बाटे। लेकिन अपन कल्लू भैया भी कोनो कम नहीं खन, यो कहे न कि ओकरा जैसे हम कुक रखे नहीं खाना बनावे। जियो ब्यास चपले रह तू ऐसे ही, काहे कि तहार तो हम एतिये चुकी पर से गाना सुने नी। तो लोग के बता दी कि गाना 9 साल पहले आइल रहे रंगदारी वाला, और भोजपुरी इंडस्ट्री में आज के जो कलाकार कर दर्शन रंगदारी वाला उ तो अपन कल्लू भैया बचपने में कह के छोड़ देले रहन ना भाई। तो लोग के बता दी कि ये गानवा के इतना स्टैंडर्ड शूट कइल बाटे और एक 4 सेटअप पे शूट कइल बाटे, जौन की बुझाते नहीं कि भोजपुरी इंडस्ट्री के गाना हुए एगो दूगो तीन गो और एक हई। शायद हमरा ख्याल से तो लो गाना ना सुन ले बोलो, और एक बार जरूर सुन बोलो तो ये कहबो कि कितनो बियाह शादी स्टैंडर्ड होला, लेकिन जब नाचे के रहेला तो भोजपुरी गाना बाजेला, बुझाइल कि ना भाई लोग। तो लोग के बता दी कि गानवा इंस्टाग्राम पे हैंग से ट्रेंड करता और इतना ज्यादा रील बनता कि तो लोग के का बताई ना भाई लोग। तो लोग गाना के शूटिंग देख सके लोग, कितना हाई क्वालिटी और हाई बजट में शूटिंग हुई बा। एकर वीडियो देखने के बाद से ये लागत है कि एमे पैसा खूब ज्यादा खर्च कइल गइल बाटे, और जौन एमे कल्लू के लुक दियल गइल बा एकदम रंगदार खतरनाक वाला दियल गइल बा। अब तो लोग के हम का बताई। अब तो लोग बता दी ये गाना की हीरोइन के बारे में तो ज्यादा कुछ ना बोलो, इनकर नाम हुई सपना चौहान, जो इनकी भोजपुरी इंडस्ट्री में ये बेरा ज्यादा ट्रेंड करतड़ी, और इनके जैसन भोजपुरी इंडस्ट्री में अभी तक केहू डांस ना करेला। और तो लोग बता दी कि अरविंद अकेला कल्लू भी एक बहुत बड़ा रिकॉर्ड खींचे जाता न, जौने चैनल से इनकर गाना आइल बा वो चैनल पे मात्र 20,000 सब्सक्राइबर है, जौने के तो नया चैनल बोल सके लो। और उ गाना 2 दिन में 2 मिलियन क्रॉस कर चुकल बा, और उ गाना हैंग से बाजता। तो भाई लोग लास्ट में आवता है गाना के नंबर देले के बारे में, तो हम तो लोग बता दी कि ये गाना के 10 में से 10 नंबर देम, काहे कि ये गाना में कोनो खराबी नहीं के, और ये गाना रंगदारी बाटे तो रंगदारी जैसे शूटिंग कइल गइल बाटे, ना ही के में एमे अश्लीलता बाटे ना ही कुछ बाटे। तो लोग वीडियो पसंद आई तो वीडियो को प्यारा लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दिए लो, और कमेंट करके जरूर बताइए लो कि गाना कैसा लागल।